अस्सलाम वालेकुम। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी जेके बि असांजा वीडिया ॾिसंदा आहियो। कलंदर शहबाज़ वेठो हुयो, उन वटि हिकिड़ो वॾो वापारी आयो। जीअं अची कलंदर शहबाज़ खां पुछियो त साईं जेको त मां तमामु घणो बीमार थो रहां ऐं ॾाढा मां इलाज कराया आहिनि, पर हिन बीमारी मुंहिंजी जान नथी छुटे ऐं पैसो मिल्कियत मूं वटि तमामु घणी आहे। त कलंदर शहबाज़ 2-3 मिंटनि जे लाइ अखियूं बंदि करे पंहिंजियूं ऐं उन खां पोइ हिनखे जवाबु ॾिनई त तुंहिंजी हिन बीमारी जो को बि हल कोन्हे को, ऐं अॼु राति तूं गुज़ारे वेंदे, सुभाणे वारो सिजु तूं कोन ॾिसंदे। हे ॾाढो परेशान थियो ऐं उतां मोकलाए निकिरी पियो। हे हाणे इन जी सोच में हुजे त सुभाणे त मां हुई गुज़ारे वेंदुसि राति, सुभाणे वारो सिजु त मां कोन ॾिसंदुसि। हीअ मिल्कियत पैसो हे मुंहिंजे कहिड़े कम जो आहे जेको मां कमायो, ऐं कंहिंखे मां इहो ॾिनो बि कोन, के ग़रीब जी मदद बि कोन कयमि। वैसे मां पैसो गॾु कंदो हलंदो आयो। ॾिठे त हिकिड़ो फ़क़ीर वेठो आहे जंहिंखे कपिड़ा कोन्हनि पातल, सिर्फ़ु पननि सां उनजो जिस्म लिकल आहे सॼो, उनखे पन ई विढ़ियल आहिनि, कपिड़ा हुनखे कोन्हनि। फ़क़ीर खे ॾिसी हिन चयो त फ़क़ीर तूं कपिड़ा छाकाणि तोखे कोन्हनि? जे मां ग़रीब आहियां, मिसकिन आहियां, कपिड़ा नथो वठी सघां, पैसा कोन्हनि के, इन करे पन गॾु करे पियो जिस्म मां ढकियो आहे। हिन छा कयो जो पंहिंजो क़ीमती लिबास लाहे फ़क़ीर खे चए हे तूं पाए, इहे जेको पननि सां जेको तूं जिस्म ढकियो आहे, इहे पन मूंखे ॾे। हिन फ़क़ीर खां उहे पन वठी पंहिंजो जिस्म ढकियो ऐं पंहिंजो क़ीमती लिबास खणी फ़क़ीर खे ॾिनई। फ़क़ीर पातो ऐं हिन जे लाइ दुआऊं घुरंदो वियो, हलंदो आयो अॻिते। ॾिठे त हिकिड़ो क़ब्रिस्तान आहे, उते हिकिड़ो नंढड़ो ॿारु आहे, रोए थो पियो, हिकिड़ी क़बर खे भाकुर पाए। हे बि सुरी आयो ओड़े अचे, ॾिठे त हिकिड़ो नंढड़ो ॿारु आहे जेको रोए थो पियो, उनजे पीउ जी क़बर हुई ऐं पंहिंजे पीउ खे चए पियो त बाबा जो कुझु बि हुयो असां सभु हाणे खाई वियासीं, हाणे असांजे घर में कुझु कोन्हे को। अंबड़ बि जेका अथव घर में ई आहे, न कमु आहे न कार आहे। अंबड़ बि रोए थी पई, उन वटि बि कुझु कोन्हे जो असांखे ॾे। जे मानी नाले चवंदा त बस्ती कराए, जे लटनि कपिड़े नाले चवंदा त बस्ती कराए, चए थी मूं वटि कुझु कोन्हे को। हाणे असांखे ॿियो टियों ॾींहुं असां बुख ते आहियूं, हाणे असां काॾों आणियूं लटा कपिड़ा, मानी काॾों आणियूं? उहे रड़ियूं पियो थो करे पियो ऐं पंहिंजो दिलि जो हाल पंहिंजे पीउ खे ॿुधाए पियो, यानी की क़बर खे ॿुधाए पियो। हिन जो इहो जो ॿुधो त हिन जी अखियुनि में पाणी अची वियो। अचे छोकिरे जे मथे ते हथु रखी हिनखे चए उथ मथे, तुंहिंजे पीउ मूंखे मोकिलियो आहे तोॾे, की तोखे मोकिलियो त? चई हा। अची हली आहे। हिनखे क़ब्रिस्तान ॿाहिरि कढी छोकिरे खे चए तुंहिंजो घर किथे? अची मुंहिंजो घर फलाणी जाइ ते आहे। हिन वटि हिकिड़ी थैली हुई जंहिंमें पैसा विधल हुया, उन ते पैसा हूंदा हुया, सिका हूंदा हुया। सॼी थैली खणी हिन छोकिरे खे चए हे अथई थैली अथई, हिन में एतिरा पैसा आहिनि जो तव्हां 2-3 साल तव्हां वेही सुकून सां खाई सघो था। उन खां पोइ बि जे तव्हांखे ज़रूरत पवंदी मां तव्हांखे पोइ अचे मां चकर लॻाईंदुसि। उन छोकिरे खे हिन थैली सॼी पैसनि जी भरियल ॾिनी। हिन चयो इहे पैसा मुंहिंजे कहिड़े कम जा, मां त हुई राति मरी वेंदुसि, तो वञे भला हे ग़रीबनि जी खाए, सुभाणे मुंहिंजा ॿार बि यतीम थींदा। भला अलाह माना इहो जेको त रहम ऐं करम करे मुंहिंजे ॿारनि ते, मुंहिंजे ॿारनि जे मथां अहिड़ो वक़्तु न अचे जो ईअं अचे मुंहिंजी क़बर जे मथां बीह ऐं रोअनि। त अलाह पंहिंजो रहम ऐं करम करे हुनखे ॿार नंढे खे ॾिनी हिन थैली, ॿार त हलियो वियो। हाणे इन ई फिक्र में हुजे त राति मां मरी वेंदुसि। सिधो घर आयो, पंहिंजे ॿारनि खे चङी तरह सां ॾिसे पियो, पंहिंजी घरवारी खे चङी तरह ॾिसे पियो, पंहिंजा यार दोस्त उन्हनि सां चङी तरह सां मिले पियो। उनखे ॿुधाए कोन पियो त को मां राति मरी वेंदुसि। हर कंहिंखे चङे चङे नमूने सां ॾिसे पियो, कचहरियूं कंदो। राति जो पंहिंजी ज़ाल सां घणे ताणी वेठो कचहरी ते हो, पोइ राति जो सुम्ही पियो। सुबुह थियो त हे टपो ॾे उथी पियो। हिन चयो त कलंदर शहबाज़ मूंखे चयो हुयो त तूं राति मरी वेंदे, मां त कोन ॿुधो। सुबुह थियो, हथु मुंहुं धोतो हिन, यार वञा थो कलंदर शहबाज़ ॾे, ऐं उतां निकिरी पियो। सिधो आयो उतरे त कलंदर शहबाज़ वेठो आहे हिकिड़े वण जे हेठां, सलाम करे वेही रहियो। उनखे चयईं त साईं जेको तव्हां मूंखे कल्ह चयो हुयो त राति तूं मरी वेंदे, मां त कोन मरी वियुसि, मां त जहिड़ो आहियां ऐं तव्हांजी अखियुनि जे अॻियां आहियां।
कलंदर शहबाज़ जेको त थोरो मुस्कुरायो खिलियो हिनखे चई त तूं त मरी वञी हा पर तोखे के अहिड़ियूं ॻाल्हियूं हुयूं जन तोखे बचाए वरितो कि कीअं कि जॾहिं मां तोखे जो चयो त तूं मरी वेंदे राति तुंहिंजी दिलि में अलाह जो ख़ौफ़ पैदा थी वियो त मौत बि अचिणो आहे ऐं मरी वेंदुसि। पहिरियों तूं ज़िंदगी में कॾहिं बि तूं मौत जो ख़्यालु पंहिंजी दिलि में कोन आंदो त उहो मूंखे मरणो बि आहे कि मिल्कियत कहिड़े कम जी मां गॾु कंदो थो वञा कि ग़रीबनि जी मदद नथो कयां वञा थो गॾु कंदो मरणो ई न आहे तुंहिंजी दिलि में ख़ौफ़ ई कोन हो। जॾहिं तुंहिंजी दिलि में मां इहो ख़ौफ़ विधो तूं राति मरी वेंदे तोखे अलाह जो ख़ौफ़ थियो अलाह खे तूं यादि करणु लॻे अलाह खे पे तूं यादि कंदो वई यकीन त मरणो आहे बसि रातो की राति आहे। पोइ तूं जो ॾिठो वञी फ़क़ीर खे हिकिड़े जंहिंखे कपिड़ा ई कोन हुया पातल माना एॾो वॾो ग़रीब हुयो फ़क़ीर जंहिं पंहिंजो जिस्म पननि सां ढकियो तूं जो हुनखे ॾिठो त तुंहिंजी दिलि में रहम पैदा थी वियो भला जीअं अॻ में फ़क़ीर कोन हुया अॻे फ़क़ीर हुया पर तोखे रहम कोन आयो। पोइ तूं सोचियो त मां त मरी वेंदो त क़ीमती लिबास कहिड़े कम जो आहे उहो लाहे जॾहिं तूं फ़क़ीर खे ॾिनो त अलाह तुंहिंजे मथां राज़ी थी पियो ऐं तुंहिंजी बीमारी ख़तमु करे छॾियईं। वरी जॾहिं तूं अॻिते जो वेह क़ब्रिस्तान में नंढो ॿारु तोखे मिलियो अची हा कि उहो यतीम हुयो रोए पियो पंहिंजे पीउ जी क़बर ते पंहिंजो दिलि जो हाल ॿुधाए पियो ऐं तुंहिंजी दिलि जेका अथव नरम थी पई ऐं तुंहिंजी अखियुनि मां पाणी निकिरी पियो अलाह राज़ी थी पियो तुंहिंजे मथां तुंहिंजी दिलि में इहो ख़ौफ़ पैदा थियो अहसासु पैदा थियो ग़रीबनि जे लाइ यतीमनि जे लाइ अलाह तुंहिंजे मथां राज़ी थी पियो ऐं तूं खणी उहा पैसनि जी थैली सॼी उन यतीम ॿार खे ॾेई छॾी अलाह तुंहिंजे मथां राज़ी थी पियो। तूं मरणो त कोन हुए पर हिकिड़ो अहसासु तुंहिंजी दिलि में पैदा थी वियो अलाह जो ख़ौफ़ तुंहिंजी दिलि में पैदा थी वियो ग़रीबनि यतीम जे मथां तो क्यास अचणु शुरू थी वियो। सो हाणे तोखे ख़बर पइजी वई त ग़रीबी छा आहे यतीमी छा आहे तूं त पैसा गॾु कंदो वए तो जॾहिं मिल्कियत अचे थी पैसो अचे थो त ग़रीबनि यतीमनि जो तव्हां ख़्यालु कयो त ॾुखियो टेम ईंदो ई कोन इहे बीमारियूं ईंदियूं कोन पर हर माण्हू पैसा गॾु कंदो थो वञे हे पैसो कीअं आहे पैसो तूं गॾु करी पियो कंहिंजे लाइ पियो गॾु करी पंहिंजे पोयनि लाइ पियो गॾु करी तुंहिंजे कम जो त न आहे तूं त कमाए ॾिठु आख़िर तूं मरी वञी आहे इहे पैसा कंहिंखे कमु अचनि पोयनि खे कमु अचनि पोइ उनजी मर्ज़ी हुई उहे छा में ख़र्चु कंदा उहे शराब में ख़र्चु कंदा या नंढी बात थियनि या लोंडे बात थियनि या ॿिए के नाच गाने पैसा इहे ख़र्चु कंदा केॾी ख़बर हुई तुंहिंजे कम जा त पैसा इहे कोन थिया न हाणे जेके तूं भई हथनि सां जेके पैसा ॾिना ग़रीबनि खे यतीमनि खे इहे तुंहिंजे कम जा आहिनि। पोइ तॾहिं हिन चयो त कलंदर शहबाज़ तव्हां जेको अथव सही मूंखे ॻाल्हि ॿुधे सही रस्तो ॾेखारियो ऐं मुंहिंजी दिलि में तव्हां इहो माना ख़ौफ़ पैदा कयो अलाह जो त मौत हिकु ॾींहुं अचिणो आहे ऐं हर शइ हिते ई पई हूंदी तो जीअं हाणे अॼु ॾींहं खां वठी मां उन्हनि ग़रीबनि यतीमनि जो ख़्यालु रखंदुसि जिथे बि ग़रीब यतीम हूंदा मां पंहिंजी मिल्कियत मां बराबरि जो हिसो ज़कात जो कढी ग़रीबनि यतीमनि में विराईंदुसि। त दोस्तो अॼुकल्ह ईअं आहे माण्हू अलाए केतिरी मिल्कियत आहे पर पोइ बि ज़कात न आहिनि कढंदा पूरी अगरि पूरी ज़कात कढनि त मां थो चवां त को बि ग़रीब पिनंदो कोन रोड ते पर को ज़कात कढे कोन थो सभु को पैसा गॾु कंदो थो वञे। अगरि कंहिंखे चवे थो केरु कंहिंखे ज़कात जे नाले ते 2-3 रुपया कढी छॾियो न त चवनि घणा त मां अहिड़ा वेठा आहिनि मिल्कियत वारा माण्हू चवंदा असां जहिड़ो ग़रीब केरु बि कोन्हे को असां काॾो ज़कात कढूं। रमज़ान महीनो हुयो त बि काफ़ी दोस्तनि मूंखे ॿुधायो त काफ़ी माना टेकियल माण्हू हुया हुनखे चयो फितरो जो अची असां पाण फितरा वठूं था फितरा असां काॾो ॾियूं त फितरे जेतिरी वसियत हुनमें कोन्हे जेके टेकियल माण्हू ऐं फितरो त ईअं हुयो जो हर मुस्लमान जे मथां फ़र्ज़ु आहे फितरो अगरि सफ़ा ग़रीब आहे उनखे फितरो मिले थो त उन फितरे खां फितरो कढी ॾिए ॿिए खे पर काफ़ी अहिड़ा माण्हू बि हुया ज़मीनदार जन दोस्तनि मूंखे ॿुधायो त उन्हनि फितरा बि कोन कढिया हुया। त सभिनी दोस्तनि जी महिरबानी ग़रीबनि ते यतीमनि ते एहसासु करणु खपे इहा मिल्कियत हिते ई पई हूंदी मिल्कियत उहा ई कम जी हूंदी आहे जेका तव्हां ग़रीबनि यतीमनि जी मदद कई आहे उन्हनि खे ॾिनी इहा ई मिल्कियत तव्हांजे कम जी आहे बाक़ी जेका हिते पई हूंदी इहा पई हूंदी इहा तव्हांजे कम जी न आहे। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी इनशा ज़िंदगी रही त